कोनो बात नहीं ना ठीक गाओ तरह तो ठीक है वो तरह लेकिन तू चाचा के बेइज्जत करता रह काहे मुझे के तर बाबूजी लागो हमर चाचा लागो आ नचनिया के कहत रह कि कोई संत हालांकि वो के ठीक है बानी कहतन कि 3 पुस्त खींचब जा हमने के तब खाली पुरुषोत्तम जी के कमी है जे हमरा बुझाता होई कहे छड़ियाता है होई पिटाई हो वो उनकर ना लेकिन वो कुछ और कह देता ने मुंह बाबर हुआ गांव के हमरा भतीजा लगे हां आ पानी लेके नचनिया काइल तरुआ कहतन कि अपना बहिन खातिर लेके आइल हो हां अब राउरू भतीजा हवे अब अपना बहिन खातिर पानी लेके आइल हो अब का जाने कौन नाता बरुआ लोग चलता भगवान बताइयो गलती ना नो पृथ्वी भैया ना जी शुभम के कहतर कि हित के हम बोलौले बनी तब कि यही हित के बाजी अच्छा बूढ़ा जी बात बताई ऊ हित हमें ए मो बाबा अच्छा बोली मलिकार बोली मलिकार तहरी बोहिन की मने एरिया में प्रोग्राम होई तो 2-4 गो पागल ध के जरूर ले आई पर बड़का छोटका कहतर कि भेटोलियो ऐसन गांव बात जे में 75 गो पागल बारस 74 गो बारस एगो तो तू ही हगो उ तो गावला बजावला गुने तार मान सम्मान मिलना तो 75 गो में तू हूं बारे मेन तो सरदार हुए हो गांव के शिकायत मत करो ना अब पागल बारस तो गांव के दोष बा बोली कि चुप रही अब चुप रह शुभम के कहतर के हित हवे अच्छा ये बताओ भाई तू क्यों के हित होगा कि ना बोलो भाई हम तरह के तनी मुनी कह देनी हालांकि हम निमन ना मन से कहनी है कि कुंवर जी के ससुरारी बोक्सा है तो उतार गुरु जी पिता समान होला तो ये कहनी कि मामा गांव पड़ी तो तू ओकर के लगल है एने ओने खींचे ना हम एकदम साफ दिल से कहनी है तोहरो मामा लोग आइल बा लेकिन हम मामा लोग के आवाज देव कि भाई हमहू भगिने रहू लागब हम राउर कोनो दुश्मन ना लागब त तनी मामा लोग से आग्रह करब कि अगर होई तो हमरा लगे आई तनी हमहू चिन जाई कि कौन मामा हमारा आइल बारे आ जाई तब तक लागे के बा के जो गीत संगीत हो रहा बा राजदीप भैया समय के विपरीत गो नहीं होता यहाँ हमने के रामायण महाभारत से प्रसंग भी नहीं के गावे के ना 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 बुद्ध जी पर प्रसंग गावे के भाई प्रसंग गौले आ तबो लोग मन से सुनल ना तो करी रामायण आ महाभारत के प्रसंग उ लोग मन से नहीं के सुन बहुत ऐसा क्षेत्र बा कि
जाते जाते लागत कमेटी के ब्याह जी ब्याह जी यहाँ सब हो गइल बा होके होके कथा प्रसंग हो गइल बा एकदम खुल के आवे फूल के के बा। मतलब वहाँ कथा प्रसंग नहीं के गावे ना गाड़ी गावे के बा आ इहे कारण बा कि हमने के कथा प्रसंग धीरे धीरे हमनियो के धीरे धीरे भुलाई जते नहीं जितना याद रहे बहुत कम अब भोर में पड़ गइल बा बहुत कम अब याद बा हां का है समय देखे के हाँ ये अब समय अब कथा प्रसंग के नहीं के ना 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 कैसन युग भइल बा पैसा यही पर एगो गीत हम गाइले कि अरे कथा प्रसंग अब पावता भोर हो अरे गाविया सुने में लागता जोर हो जितना मेहनत नीमन गीत हमके गावे में नहीं के उससे बेसी मेहनत लोग के सुने में लागता आ ये कारण बा कि हमके नीमन का धीरे धीरे छोड़ल जाता है सुननी है ना गम के गीत गावत रहले हां नचनिया रोवतिया हस्तिया का भइल बा कुछ दुखाता देख जने हई कतर की हगबे हां खइबस कभी टटके होगी है तोरी जो ई कोन बात हगबे तो खइबो लो अगले खाला अब बताओ ब्याज के कमिटी गमछा देलस माला देलस हाँ। आ वो ब्याज के कहतर की पानी नहीं के तो का मुंह पे मुत द हम खुश बने कि ठीक जोन बा ओकरा ले ठीक कहल यार तो औरी सुदिन बा गांव के बगले में मुती तो औरी निमन लगे तो सुदिन बा गांव के बगले पर मुती तो तार गांव जवार देखी तार औरी मान सम्मान छे छाड़ा कहीं का कुछ कहता यार कथा पर समय वाला बेचे लगबा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नावका ना चटनी चटइबा ई कैसन जुग भइल बा पृथ्वी भैया कि जब ले ढोही पलीत नहीं होइबा नहीं मार्केट नहीं मार्केट वार्ड नंबर 1 के वार्ड साहब हमारा ददन कुशवाहा जी पुरस्कार भेजले बानी हमारा बूढ़ा भाई के मामा जी बानी तो दूगो माँ जकरा में लागेला एगो मामा होला जी ठीक बा मामा आशीर्वाद देके गईनी मामा के पलगी करब जब ले ढोरी पर गीत नहीं गइबो नहीं मार्केट में आइबो हमारा राजदीप भैया बानी गुलरिया के माध्यम से फिर पुरस्कार भेजल बानी भैया के अपना स्वागत करनी ये हम काहे कहनी है काहे ढोरी के मतलब खाली ढोरी से ना माने जब ले फुहर पत्थर ना गइबो तो ले मार्केट तर ना यहाँ जितना लोग आइल बा एमे केहू ऐसा नहीं खे जे अरविंद सिंह अभियंता के नाम ना जानत हो सबको जानत है ना तो इहो जानत हो कब सब कितना साफ सुथरा गाना ही गावे जब से मुंह में माइक ले ली हैं आ जब ले निकली है ना तब ले उनका बाउरे बोले के बा 18 तारीख के फिर भेंट हो यही गांव में देख ले सब कितना निमन बोले ले आ सब केहू जानत कि बाउर बोले ले आ तबो एको दिन खाली नहीं रोज प्रोग्राम कि सब केहू जाने बाउर बोले सभिया तब अरे तब देखो
अगर चाहत रही कमल बात से 65 वर्ष के हो जाए राजकुमार और मास्टर साहब मास जी कुशवाहा 500 रुपए पुरस्कार भेजोले बने नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रखे पृथ्वी भैया जात नहीं का हाँ तो इतना देर हुआ सब रोकनी गोल लगनी आई चंदन कुमार जी नदाव प्याज के व्यापारी बने प्याज के ले आइल बने थोड़ा दे ना दी तले छीलस लोग जी अनीस मौर्य उर्फ टाइगर जिला अध्यक्ष RLJD युवा नेता 500 रुपए पुरस्कार भेजोले बानी भैया का स्वागत देखिए वो मीठा कतना घरहू जा सकेला अब जरूरी नहीं है अगर चाहत रही कमल बात से 65 वर्ष के हो जाए आ तब मार्केट में रहे त निमन गई बता रहब जवनु करेले तवन कर बता रहब कि कमल बात कुवनिया धर बथोरे में दिया न तो जिंदगी भर पीछे रही कमल बास कुवनिया धर ढोरी में बिया अब यो पिंकी के ढोनी में पानी ढार के कहले कि पीले बलमुआ ढोरी में बिया ढार के तबे न मार्केट में बारे त कमल बास कुवनिया धर ढोरी में बिया आ न त जिंदगी भर पीछे रही जाइबो आ न त रहे के बा त जब ले ढोरी पे बीत नहीं होइबो नहीं मार्केट चाचा ओकरा बारे में तो कहनी के 3 पोस्ट हां एकरा बारे में का ख्याल बा एके भाव बा कोनो का नहीं तू कम छे छड़ा नहीं खत चाचा चाचा के कहब जादू जी कह सकेले जादू जी मजाक करले तू काहे बार बोलला नाम भी तनी बता दे अच्छा हमरा संजय सिंह जी बानी गर्जीवन बानी अच्छा हरि राम राम भगवान बुद्ध खातिर भूमि दान कैले बानी हां अभी हमरा से हमरा के कहतर कि रउआ भूमि दान कैले बानी होय त बारे के हां भाई से 1 इंच खातिर लड़ाई करता रे बबुआ हां यही जे के हनुमान चिनिया बेदाम हवे हां जकरा के बेटी के बियाह में हम मोटरसाइकिल देव के कहले बे हां यही क्षेत्र के हमरा की ओर के ना है हां आ देखियो जल्दी अब का जने हनुमान आइल बरे कि ना नखन आइल आई रही त तुमका के मोबाइलो देती आज हां काहे कि शायद काल दूसरा के मोबाइल से फोन कइले रहल हां त सोचले ने के मोबाइलो दे दी कि खास मोबाइल से फोन कर हां यो बिया में बर्तन किन दी है हमन के प्रसंग में राजदीप भैया गावत रहनी है जा हां रविंद्र चाचा हां पहिले हां कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल हां जौना कमल के फूल पर